अभी मन सब भिड़े पड़े हे भाई यार, पानी ना बहुत बरस गे हे। राम राम संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, अभी हमन जात हन बारात, हमर गांव के एक झन सगा घर के शादी होथे और लड़का शादी हरे। तो अभी कुछ टाइम बाद निकलबो अभी। निकलबो, रेडी हो गए भैया, बस, हाँ। पूरा हो गया रेडी। और दूल्हा वाला गाड़ी निकले के देरी हे बस, हमर मन के पूरा। वही, और सीधा हमन जाबो सीधा। जाबो। और भाई यहाँ पूरा हमर गांव के मेंबर मन पूरा भर गए हे, ये मन जाही हमर मन के साथ बारात। और मजा ही, एंजॉय करो भाई, इसने एंजॉय, इसने लाइफ ना छोड़ना नहीं चाहिए। बारात, बारात या कहीं ये टाइम ना दोबारा नहीं आए, तो ये टाइम पूरा खुल के करो एंजॉय। ये पूरा भरा गया आदमी मन ह। और हमन जाबो अभी, रेडी हो गए। तो भैया गाड़ी चलते ही ये जगह पानी चुहत हे एकर गोद में भाई, खतरनाक। मुद्दा रहे सुसु करे जाए इसके दिखत भाई। भाई अब हमर गाड़ी एक्सचेंज करबो, लेकिन सब झन मन बाहर निकल गए, सब बरतिया भाई ये। ये मन बाहर। अभी हमन हन अमेरिका के हे में, देख सकते सब मन। अमेरिका के रोड में आ गए भाई, खरड़ से डायरेक्ट। मेरा भाई कुंभकर्ण मर गया। रणभूमि में मारा गया। तो भाइयों और बहनों, अभी हम लोग जा रहे हैं महासमुंद। महासमुंद जाकर जाएंगे, कहाँ जाएंगे वो कुछ नहीं पता। तो भैया अभी जिहाँ लड़की वाला हे वहाँ हमन पहुँच गए हैं, सब बाराती ये सब उतर गए हैं। अब थोड़ा देर बस जाना है। ये जो बारात आया ना वो सबसे हट के है, पहली बार मैं आत हूँ वही बरसात वाला, तो मज़ा भी आत है भाई। यहाँ ये देख पर गा भाई, बरतिया मन ला। भैया अभी नाश्ता वास्ता चलत है, अभी मन सब भिड़े पड़े हैं भाई। ये ज़्यादा मत पीना है ना, अभी नाचना है। कई जगह था देख, ज़्यादा चढ़ दे फिर लफड़ा हो जाई। अभी परघाई ते नाचबो। चल भाई, ये मन चालू हो गए। भाई बिगड़ मजा आथे, इतना एंजॉय करना चाहिए भाई शादी बर भी यहाँ में। सबके पास मोर बात है। ओकर नाम से काकरो उठा खा सकते हैं भाई। भाई, सब रसगुल्ला। सुनो भाई, ये वो अंदर से खा के आ गए, ये दो बार खा दे भाई। घंटी दबा खाओ, मजा आता है। तो भैया अभी हमन दुल्हन घर कर आ गए हैं और बाकी संगवारी मन बाजा बजा देखत, मतलब साथ में नाचे बर भी देखत हे। और ये भाई मन ह सेटअप करत हे, अभी बरतिया मन ला परघाय जाही। भाई हमन बरतिया हरन, हमन घर कर ले परघाय जाओ। अभी हमन ना आ गए घर करा ये लोकेशन में, लेकिन बरतिया मन आने नहीं देते भाई। ये तरफ यहाँ पर अटका के रखे बस। भाई, अभी 8:30 बज गए ना, 8:30 बज गए, लेकिन अभी परघाई नहीं हुई भाई। भाई, खतरनाक पानी गिरत यार, और बारात अभी तक नहीं आए। लगभग 2-3 घंटा हो गए, बरतिया मन नाचते हैं और साथ में घरतिया भी नहीं नाचते थे। पानी दोनों तरफ गिरत भाई, ये एक ही जगह पूरा फुल बरसात। भाई, पहली बार आया हूँ इतने बारात में, पानी इतना मजा भी आथे और मतलब देख के नतीजे मतलब हंसी भी आथे। शायद हमर मन के विदा 12-1 बजे करे के लगे, अभी खाना नहीं हुए है। भाई यार, पानी ना बहुत बरस गए है, ये पानी गिरत हे भाई। बरतिया मन के हाल कुछ बहुत खराब हो गए, सब जन नचनिया भीग गए। और जो हमारे संगवारी है ना, वो मन नाले तो वो मन भीग गए। फाइनली भाई दूल्हा ले जाके ला जा रहे हैं और ये आ गए यहाँ पर ये, लेकिन पानी इतना गिरत नहीं, जान दे। गांव में पूरा बाढ़ आ गया, पानी इतना गिरे तो भाई ये पूरा जात हे पानी। तो भैया अभी जात हन खाना वाना खाए बर और निकलो। ये पूरा पानी पानी हो गया भाई, संगवारी मन पूरा पानी पानी हो गए हे भाई। यहाँ पूरा नंदिया चलत हे, नंदिया। ये गांव में बाढ़ आ गए हैं खतरनाक। ये दानवीर पूरा भीग गया भाई। पानी के मौसम में बरसात आता ही है। हर एक मौसम में भाई। डीजे बाजा। भाई बिगड़ मजा आ गया, लेकिन मोला देख के बिगड़ मजा है। तो सब्सक्राइब मत करो। अब ये कौन है बे? मत करो। और जय किशन पूरा नाच के भाई। तो भाई। पूरा फिट गया ना, मना, पूरा फिट गया। तो क्या नाचूं मैं? सूखा कपड़ा भेजो गाइस, सूखा कपड़ा भेजो। मगर क्यों? तो भैया अभी खाना खाए बर बैठे थन और बाकी संगवारी मन बैठे थे, बाकी जन मन बाहर के हवे। कैसे लगत हे? गाइस, मैं पूड़ी खा रहा हूँ। मैं बताया था ना आपको कितना टाइम आएगा खाने का। तो संगवारी हो, अभी हो गए खाना पीना और निकलो अभी घर यार। और मोबाइल की ज़्यादा बैटरी वैटरी नहीं है, ओकर नाम से मैं वीडियो ला यहीं एंड करत हूँ। तो संगवारी हो, अब मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय, जय जोहार।